हेलो दोस्तों, देख सकतानी कि आज हम एगो शादी में पहुंचनी है खाए खातिर। देखा तनी अब बम्पर सिस्टम बा, लोग छाप मतलब भिड़ल बा। ओकर बाद हम क्या करी, वही हम थोड़ा सा उठनी है और ओकर बाद लेके लाइन में लगनी है। लगभग लाइन तो देखनी है तो दिमाग खराब हो गया। लाइन में लगला के बाद देख सकते हैं बगल में लोग छाप भिड़ल बा। लाइन में लगनी है 10 मिनट, जैसे मुंह पर पहुंचनी है हमारा भाई पता ना का देख के गोरनी है, चावले खत्म हो गई। अब चावल खत्म भइला के बाद अब का करब, इंतजार करे पड़ल। लगभग 10 मिनट इंतजार कइला के बाद देख सकतानी कि चावल खत्म हो गई रहल। अब का करब, हमारा पाछे एगो काका रहल, हलो कहत रहल चलो 10 मिनट लाइन लगनी है तो आई तले ही देखतानी गांव के हमारा साहब एकदम देखतानी भीड़ल वाले से एकदम कनिए कनियो के में ले लिया। ओकर बाद 10 मिनट बाद चावल आ गई हवे। देख सकतानी अब चावल अइला के बाद सबसे पहले लाइन में तो रहनी है हम 10 मिनट से। वो चावल लेनी है जल्दी जल्दी। देख सकतानी चावल लेला के बाद यहाँ तो चल गई है मुर्गा के लगे। देख सकतानी मुर्गा चावल बना रहल। और मुर्गा लेला के बाद हमारे एगो दोस्तवा पाछे लाइने में रहल। अभी तो कोनी अब आई तबे खाएम तो देख सकते ले लो नहीं। ओकर बाद देख सकते नहीं, यहाँ देख सकते